जय हिंद। अपने सबन कैसन बानी? आशा करत बानी कि अपने सबन भी ठीक होके, मस्त होके, स्वस्थ होके। तो अब आज हमनी पढ़े वाला बानी सन क्लास 10th के भोजपुरी चैप्टर 5, जो अध्याय बा हमनी के 5 बाटे। और इस चैप्टर के नाम बा फतेह शाही। चैप्टर के का नाम बा? फतेह शाही। तो एके हमनी के पढ़ब जा। देखिए, और ये पूरा चैप्टर के तो हम लिख लिख के अपने सबन के नहीं पढ़ा सकत बोर्ड पर, ये अपने सबन भी अच्छा से जान सकत बानी। ठीक, काहे कि लिखे में बहुत समय जाला। ठीक बा, अब पूरा चैप्टर लिखल मुमकिन तो बा ना। तो जितना भी इम्पोर्टेंट बात बा चैप्टर के, जितना भी पूछल गई बा क्वेश्चन एग्जाम में, उस सभी के हम अपने सबन के करा देम। और साथ ही साथ जितना ऑब्जेक्टिव प्रश्न जो किताब में बा, जितना भी ऑब्जेक्टिव प्रश्न दौल बा, माने 1 नंबर या प्रश्न जौन भी बा, ओके हम अपने समझ के करा देम अभी ई वीडियो में, ई चैप्टर के। तो ध्यान पूर्वक सुनी और मजा ली चैप्टर के। देखिए, फतेह शाही। सबसे पहले फतेह शाही। तो फतेह शाही ई का चैप्टर के नाम हो। ठीक, ई एगो का कविता है। फतेह शाही का है एगो कविता है। ठीक बा, देखिए, और जे लेखक बानी ई कविता के, फतेह शाही जो अपने के कविता बा, एक लेखक जे बानी, लेखक के नाम बा कुलदीप नारायण झप्पड़। यहाँ से एक क्वेश्चन पूछल जाला। सबसे पहले एक क्वेश्चन पूछल जा चुकल बा कि फतेह शाही कौना रचना के विधा है? कौना रचना के विधा? तो अपने समझ के बताओ कोई कविता। फतेह शाही का है एगो कविता है। दोसर कि फतेह शाही के लेखक के बा, फतेह शाही के रचनाकार के बा, तो अपने समझ के बताओ पड़ी कुलदीप नारायण झप्पड़। और देखिए, इस टाइप के प्रश्न ना हर साल पूछल गई बा। अपने सेंटअप एग्जाम देले होकम तो अपने के समझ में आयल हुई बात सभी। तो ध्यान से सुने। अब कुलदीप नारायण झप्पड़ के जन्म कहाँ भई रे? जन्म स्थान तो उत्तर प्रदेश में। कहा? उत्तर प्रदेश में। उत्तर प्रदेश में कहा? तो बलिया जिला। जिला का नाम का रहे? बलिया जिला। ठीक बा, देखिए, बलिया जिला का कौना गांव है? तो लीलकर। लीलकर गांव बाटे। ठीक बा, उहे भई रे। देखिए, एगो बड़ गिरस्त परिवार में भइल रहे। एगो बड़ा गिरस्त परिवार में उनकर जन्म भइल रहे। अब यहाँ के कार्य क्षेत्र देख ली, यानी कि कहाँ यहाँ के कार्य कैले रहनी, ये भी क्वेश्चन पूछल जा सकेला। तो लिख दिले बानी यहाँ के कार्य क्षेत्र। तो सारण प्रमंडल में यहाँ के कार्य करते रहनी। कौन कार्य करते रहनी? तो शिक्षक रहनी। यहाँ के वहां का रहनी शिक्षक रहनी। देखिए, भोजपुरी में प्रकाशित किताब, यहाँ के कुछ किताब भी बाटे कुलदीप नारायण जी के, जौन भोजपुरी में प्रकाशित बा। एक नाम याद रख ले रहे हम, औरग दोहा सत सही, बात क बात। तो यहाँ के ई जौन बा भोजपुरी में प्रकाशित किताब बा। ठीक बा, तो ये अपने सबन के याद रखी, स्क्रीनशॉट ले ली। हम एकरा के ई चैप्टर में के जितना भी ऑब्जेक्टिव प्रश्न बा उ सब हम अपने सबन का भी करा रहल बानी। अब हमनी ई चैप्टर के एक एक जौन ऑब्जेक्टिव प्रश्न बा किताब में देवल, उस सभी प्रश्न के हमने अभी करप्शन। ठीक बा, अच्छा से अपने सब ध्यान दी, आया के साथे साथे नोट कर ली। ठीक बा, काहे कि ये सब प्रश्न जो बाटे न बहुत बार एग्जाम में अपने सबन के पूछल जा चुकल बा। तो ध्यान दी और नोट करते चले। देखिए, पहला प्रश्न बा कि कवि प्रथम क्रांतिकारी वीर केकरा के कहल बा? माने कवि प्रथम क्रांतिकारी वीर केकरा के कहले? कहे के मतलब ई बा। तो हमनी के ऑप्शन बा वीर कुंवर सिंह के, महाराणा प्रताप के, फतेह शाही के, या मंगल पांडे के। तो हमनी के सही आंसर जौन हुई वो हुई फतेह शाही के, हुई फतेह शाही। दूसरा प्रश्न बा ओकरा के देखी, फतेह शाही अंग्रेजन से कितना दिन लड़ाई लड़ले? यानी कि फतेह शाही जे बारे अंग्रेजन सबसे कितना दिन तक लड़ाई लड़नी, कितना दिन तक युद्ध कैनी। ठीक बा, वो लोग से इहे बात पूछल गई बात है। देखी, 23 बरिस कि 15 बरिस, 5 बरिस और 25 साल तक। तो हमने के जो सही आंसर बा वो हुई 23 बरिस। फतेह शाही अंग्रेजन सबसे कितना 23 बरिस तक लड़ाई लड़ले बानी। देखिए, तीसरा नंबर प्रश्न जौन बा हमने के कि फतेह शाही कौना के राजा रहे? फतेह शाही कहवा के राजा रहली? माने फतेह शाही जौन बानी उ कहाँ के राजा रहनी, कहाँ के राजा रहनी, ये प्रश्न पूछल जा चुकल बा। तो हमनी के पहला जौन ऑप्शन बा होसेपुर, बंक जोगनी, काशी और
तमकुही। तो हमने की जो सही आंसर बा उ बा हुसेपुर। कहाँ के राजा रानी वहां के हुसेपुर। तो अपने सबन एक स्क्रीनशॉट ली, आगे के प्रश्न हम अपने सबन के फिर करा रहल बानी। तो 4 नंबर जौन प्रश्न बा हमनी के अपने के सामने बा, देखिए जमाल वध खंड काव्य केकर लिखल है। जमाल वध खंड काव्य केकर लिखल है। ऑप्शन बा हमनी के डॉक्टर राम विचार पांडे, या कुलदीप नारायण झप्पड़, कि प्रसिद्ध नारायण सिंह, कि राम वृक्ष राय विधुर। तो ये चारों ऑप्शन में से जौन हमनी के सही आंसर बा उ बा कुलदीप नारायण झप्पड़। कुलदीप नारायण झप्पड़ जी के ई लिखल है जमाल वध खंड काव्य, याद रखें। देखिए 5वां नंबर जौन हमनी के प्रश्न बा कि फतेह शाही का कौना बात के चिंता सतावत रहे कि रात के नीने ना लागे। माने फतेह शाही जौन रहे उनका कौना बात के उनका चिंता रहे कि रात में उनका नींद ना लागे, ठीक बा, माने सो ना पावस, ठीक बा, उहे बात पूछल गई बा अपने सबन से। तो देखिए पहला ऑप्शन बा अंग्रेजी सेना गढ़ घेर ले रहे, कि अंग्रेजी जौन सेना रहे उनका गढ़ घेर ले रहे एकरा खातिर, कि राजमहल के सुख छिना गईल रहे एकरा खातिर, राजमहल के कैसे जमाल के कैसे मार गिरावल जाए, कि एकरा खातिर जमाल के मारे खातिर उ चिंता में ना सूत पावत रहे। कि चौथा ऑप्शन एह में से कौनो ना, कि इ तीनों में से कौनो ऐसा बातें नहीं है जौना कारण से उ रात में सुत ना पावत रहे। तो हमनी के जौन सही आंसर बा उ बा ख नंबर आंसर, कि राजमहल के सुख छिना गईल रहे। फतेह शाही से राजमहल के सुख छिना गई रहे, यही से उनका रात में नींद ना आवत रहे। तो अपने स्क्रीनशॉट ली, एक प्रश्न बचल बा ओके भी हम लिख देत बानी, अपने देख ले हैं। तो अपने सबन के इस चैप्टर के लास्ट प्रश्न बा, ठीक बा, अंतिम प्रश्न बाटे, ध्यान से सुनी। फतेह शाही से अंग्रेज काहे भयभीत रहले स। माने फतेह शाही जो राजा रहे ओकरा से अंग्रेज सब काहे इतना भयभीत रहे, काहे कारण से इतना डेराइल रहे, ठीक बा, डरत सब रहे, ओकरे बारे में अपने के ऑप्शन बताओ के बा। तो युक्ति पूर्वक छापा मार युद्ध कैला से, कि पूरा जौन फतेह शाही बा जौन पूरा चक्रव्यूह जैसा माने पूरा शक्ति से लगा के युद्ध करे ओकरा चलते, कि ख नंबर में ऑप्शन बा कि गोविंद राम का बाद मीरा जमाल के वध कर देले से, कि गोविंद राम के बाद में मीरा जमाल के जब वध कर दिलक ओकरा चलते। ग नंबर कि बंक जोगनी का वन में लुका गईला से। और चौथा ऑप्शन बा कि एह में से कौनो कारण से ना, कि एह में से कौनो कारणे नहीं के जौना कारण से अंग्रेज सब फतेह शाही से डरत रहे। तो हमने के जो सही आंसर बा, राइट आंसर बा जो क नंबर बा कि युक्ति पूर्वक छापामार युद्ध कैला से का होकर कि अंग्रेज सब डरत रहे फतेह शाही से। तो अपने सबन के अगर वीडियो अच्छा लागल बा तो ये भाई खातिर वीडियो के लाइक जरूर करें और एक प्यारा सा कमेंट जरूर दे दें, जैसे कि हमरो उसे अपने के कमेंट देख के मोटिवेशन मिलेला कि हाँ कोई तो बा कि भाई जे करा अच्छा लगा था वीडियो ओका खातिर हम बना पाए वीडियो। तो अपने के कमेंट जरूर करे के बा, ठीक बा। फिर हमने के मिल जाए इंपोर्टेंट वीडियो के साथ में, कोनो महत्वपूर्ण चैप्टर के साथ में जो उनकी बार बार प्रश्न पूछल जाला। जय हिंद, जय भारत।